जय हिंद। हम हैप्पी अपने सवन का स्वागत करते मानी अपना चैनल क्विकनेस ऑफ माइंड पर। बहुत सारे मेरे भाई बोले कि सर किताब को पढ़ाएं, तो किताब तो पढ़ा नहीं पाएंगे मेरे भाई, क्या कि आपके भाई के पास में वो सुविधा नहीं है कि किताब आपको पढ़ा पाए। ठीक है, तो मैं अब अपने समन खातिर हम बोर्ड पर जे बा किताब की जोन भी इम्पोर्टेंट बात बा, ठीक बा, चैप्टर से जोन भी इम्पोर्टेंट क्वेश्चन बनता जोन के एग्जाम में पूछल जा चुकल बा, ठीक, या आगे पूछल जाए उस तरह के सभी क्वेश्चन के हम अपने समन के लिख लिख के चैप्टर वाइज अपने के बता दें। ठीक बा, तो चलिए हमने के भोजपुरी विषय के जोन बुक बा ओकर पहला चैप्टर है, बुक बा हमने के पान फूल के पहिलका चैप्टर जोन बा उ चैप्टर हमने के विषय वासना छूटत ना मन से। ठीक बा, तो एक अभी हम अपने के जो इम्पोर्टेंट बात में बताए तनी, फिर अभी इस माने यह वीडियो में अपने के ऑब्जेक्टिव जो प्रश्न बनता चैप्टर के ओकरो के लिख के हम बताएं। ठीक बा, तो अपने समझ के वीडियो अच्छा लगी तो चैनल के सब्सक्राइब कर लें, वीडियो के भी लाइक कर दें और एक प्यारा सा कमेंट अपना ही भाई खातिर जरूर कर दें। देखिए, तो सबसे पहले ई जौन चैप्टर बा विषय वासना छूटत ना मन से, एक लेखक के बानी तो संत शिव नारायण, लेखक के संत शिव नारायण। और ई सबसे ज्यादा प्रश्न पूछल जाता भोजपुरी में पूछल गई बा। अपने सेंटअप एग्जाम दिले होखे तो अपने के पता बा कि चैप्टर के नाम देके अपने से पूछ लो जाए कि एक लेखक के बानी। ठीक बा, तो याद रखें विषय वासना छूटत ना मन से एक लेखक के बानी संत शिव नारायण। ठीक बा, देखिए यहाँ का जन्म कहाँ कब भई रहे, तो 1773 में भई रहे। कहाँ? उत्तर प्रदेश में। कहाँ? उत्तर प्रदेश। राज पूछल जाए तो उत्तर प्रदेश बताइएगा, बताएं। अब देखिए गाजीपुर जिला अंतर्गत, गाजीपुर जिला, ये याद रखें, ये प्रश्न अपने के एग्जाम में पूछल जा चुकल बा कि संत शिवनारायण जी के जन्म कौना जिला में भई रहे। ठीक बा, तो याद रखें कौना जिला में? गाजीपुर। ठीक बा, जिला अंतर्गत चंदावर नामक गांव में, गांव का नाम चंदावर, यो याद रखें। ठीक बा, देखिए यहाँ के बाबूजी के नाम का रहे, बाबूजी नरौनी बाघराम का रहे, नरौनी बाघराम, ये याद रखें। ठीक बा, देखिए दीक्षा यानी कि शिक्षा दीक्षा यहाँ के कहा केकरा से मिल रहे, तो संत दुखहरण जी से यहाँ के दीक्षा लेनी। केकरा से? संत दुखहरण जी से। ई भी क्वेश्चन पूछल गई बा अपने के कि संत शिव नारायण जी के दीक्षा केकरा से मिला रहे, तो संत केकरा से? दुखहरण जी से। ठीक बा, देखिए प्रभावित यहाँ के कौन कौन व्यक्ति से प्रभावित रहनी एकरा बारे में जाननी, तो कबीरदास जी से और पलटू दास से यह कारणी प्रभावित रहनी। और सबसे इंपोर्टेंट क्वेश्चन जो अपने के एग्जाम में पूछल जा चुकल बा वो कि संत शिव नारायण जी निर्गुण पंथ के मानव रही। कौन पंथ के? निर्गुण पंथ के मानव रही। ये प्रश्न पूछल गई बा अपने के एग्जाम में, और ई गाजीपुर वाला भी प्रश्न पूछल गई बा। तो फटाफट अपने स्क्रीनशॉट ले ली ई चैप्टर के जोन बा, हम अपने के ई चैप्टर के जितना भी ऑब्जेक्टिव बा अभी हम करा रहल बानी। ठीक बा, ये अपने सबन के 5 प्रश्न बुक के देवल बा। ठीक बा, जोन की बुक में देवल बा और एग्जाम में भी पूछल गई बा। ठीक, तेकरा के हमने कर लीजा। देखिए पहला क्वेश्चन बा कि संत शिव नारायण के जन्म कौन जिला में भइल रहे, तो अभी हमने देखनी जा कहा गाजीपुर में भइल रहे। लेकिन भाई है एगो बात बा, देखिए अपने के बुक में सिवान, आजमगढ़, बक्सर और बलिया देवल बा ऑप्शन में। ठीक, ये 4 दौल बा, जबकि अभी अपने पढ़नी और बुक में भी जब अपने पढ़े तो वहां पर गाजीपुर बतावल गई बा। ठीक बा, तो हम ऐसे अपने के 5वां ऑप्शन में डालले बनी का गाजीपुर। ठीक बा, जौन की उत्तर प्रदेश के एक जिला है। और देखिए बलिया भी एक उत्तर प्रदेश के जिला है। ठीक, लेकिन बुक में जौन बतावल गई बा वो गाजीपुर बतावल गई बा, लेकिन ऑप्शन नहीं खे देवल गई। ठीक बा, तो ऐसे हम अपने समझ खातिर एक ऑप्शन डाल दिल बानी गाजीपुर। देखिए संत शिव नारायण कौना पंथ के मानव रही, यानी कि वहाँ कौन पंथ के मानव रही, तो वहाँ के देखिए पहला में सगुन पंथ बा, दूसरा में सूफी पंथ, तीसरा में निर्गुण पंथ, चौथा में कौनो ना, तो वहाँ के निर्गुण पंथ के रहनी। कौना पंथ के रहनी मानव? निर्गुण पंथ के रहनी। और अपने के ई इम्पोर्टेंट बा, ठीक, प्रश्न ई इम्पोर्टेंट बा, एग्जाम में पूछल जा चुकल बा। ठीक बा, देखिए वीडियो अच्छा लगी लाइक जरूर करें भाई। जोगी खातिर कौना इंद्रिय के साधन सबसे जरूरी बा, जोगी खातिर कौना इंद्रिया के साधन सबसे ज्यादा जरूरी बा, तो देखिए कौना खातिर? रसना, रसना का अर्थ होला जीव,
कान, मन और नयन। तो जोगी खातिर चाही रसना। कौन? रसना यानी जीभ के, जीभ जोन इंद्रिय बा एकरा के साधन सबसे ज्यादा जरूरी बा। देखिए, फतिंगा दिया का टेम पर गिर के जर जाला। फतिंगा के कौन इंद्रिय एकर कारण होला? नी फतिंगा जोन बा दिया के टेम पर गिर के जर जाला। कौना कौन इंद्रिय जोन बा फतिंगा के उ एकर कारण होला? तो एकरा के देखी, पहला ऑप्शन बा हमनी के नैन, नैना यानी कि देखल। दूसरा सुनल यानी कि टस यानी कि चिखल, टस चिखल। और लास्ट ऑप्शन बा कौनोआ। ठीक, यानी कि हमने के आंसर हुई नैना यानी कि देखल। ठीक बा। देखिए, पांचवा बा संत शिव नारायण अपना पद में सांझा समौ, समौ का मतलब होला समय, कह के आदमी के जिंदगी के कौना अंश के ओर इशारा करत बानी। यानी कि जो शब्द बोलले बानी कि सांझा समौ, ठीक, इस शब्द के कौना मतलब कि मानव खातिर का कहे के चाहत बानी, केकरा तरफ इशारा करे के चाहत बानी, ये प्रश्न पूछल गइल बा। तो बालपन खातिर कि जवानी खातिर कि बुढ़ापा खातिर कि कौनो ना? तो ई जौन बा अपने खातिर बुढ़ापा खातिर कहल गइल बा। अपने के ई वीडियो कैसा लागल जरूर कमेंट में करके बताएं, काहे कि ऐसे का होई कि अपने के सबन के राय भी पता चली कि अपने का कहे के चाहत बानी। आगे भी बताएं कि बुक के ऑब्जेक्टिव जो प्रश्न बा ए तरह करा सकी हम कि ना करा जाऊं। ठीक बा, ये पर राय अपने सबन जरूर दे हम। ठीक बा, तो फिर हमने मिलल जाई अध्याय दूसरा में। तब तक खातिर जय हिंद, जय भारत।